छावली गावणी जरूरी है। और कवि सांगिया जी रा कांई गुणगान करिया, लिख्या है। इक करड़ी कुमखिया काळका, करड़ी कुमखिया काळका, और मैया आई आवड़नाथ। आप पधारो झूल रे, और मैया सातूं शक्ति सहा। कवि लिख्यो है, करणी कुमखिया काळका अर आवड़ आई नाथ। आप पधारो झूल रे मां सातूं बेनां रे साथ। और आवड़ जी बियां सबरा कुलदेवी है, पण विशेष भाटी नख वे जकां रे मां आवड़ जी कुलदेवी है। आवड़ तूठी भाटिया, आवड़ तूठी भाटिया, और गीगारी रे गोडाण। श्री ब्रोवड़ तूठी सिसोदिया, और मां करणी राठौड़ा। आवड़ तूठी भाटिया अर गीगारी गोडाण, श्री ब्रोवड़ तूठी सिसोदिया और करणी राठौड़ा। और शक्ति ने, कुलदेवी ने मनावे सच्ची भावना हूं, जकां रा ही बेड़ा पार है। क्योंकि अठे जका बिराजिया जका तो सभी समझदार है, जकां ने तो आप आपरी कुलदेवी रो ध्यान है। और कठी कठी हेरां में जागण लगावणो काम पड़े नी, जणे गुणी आदमी केवे, भाई, आपरी कुलदेवी ने मनावणी चाहिए, चाहे जागण किसे देवता रो ही होवे, शक्ति रा गुणगान होणा जरूरी है। जणे एक भाईराम बैठो, टाबर बीने पूछ लियो, क्योंकि आजकल कुलदेवी रो ध्यान कम ही राखे, कि बता भाई, थारे कुलदेवी कुण है? का उठ पणो के कुलदेवी, कुलदेवी तो म्हारी मम्मी है। जरा मम्मी है, जरा बात री होई कमी। माँ ने तो बणा दी माँ, मम्मी, जण कोई जाग्या री न कोई जमी। और बाप ने बणा दियो पापा, जण धोती न कोई साफा। देख लो, हगळा रा माथा बराबर पड़िया है। और रीति रिवाज पुराणी टेम रो। और माँ आवड़ जी री छावली कीर्ति गाई है कवि और लिख्यो है, हे सुर सत शिव शारदाए आवड़। हे देवी थारे गण पग लगूं तोर पा, हमारा ही सांगिया पा, हमारा ही अमर पा। हे गण पग लगूं तोर पा, हमारा ही। हे ऊंचो रे देवल देवी, ऊंचलो ए अमर। ओ देवी भादरी में बलिरदा, हमारा ही दुलरदा, हमारा ही। हो सातूं शक्ति रो छंद बणायो। हे सातूं शक्ति रो छंद बणायो। ए थारी सावली गावे वो बोलो आवड़ मात की, बोलो भोमिया जी महाराज की।